हाँ बोड़िया, ए बोड़िया। हाँ जेठ जी। तेरे अच्छे काम सैं के ये? सारे घर के गुली कर राखे। अरे यो कांड तन्ने कर राख्या। के कर दिया मन्ने? बताओगे कि मैं बोले जा रहे? मन्ने बेवकूफ ना बनावे। वो 50,000 रुपये तन्ने घर ने पुचा दिए थारे। Our new कह मन्ने बेरा कोनी। मैं के नट्टू हूँ? दे दिए, बिगाड़ लो के बिगाड़ोगे? ये बिगाड़ तो के रखे देंदा, फिर ना तम तू बोड़िया लागे है। ईब करूँगा घर क्यां ने कट्ठे, फिर बोलिए नू, जिस तरह ये बोलण लग रही। किम्मे कोन ल्योगे इन बातां में, ये ढोल ढके ढकाए हैं ना, इनने ढके ही रहण दो। एक तो चोरी और ऊपर तै सीना जोरी, के बात, जमा ए फद्दू मान लिए। बताण लाग रही, के बात समझ में कोनी आंदी? ये बोड़िया, यो के चुन्नी सिर पर तार दी? यो तो सिर्फ ट्रेलर था। जब मेरी इज्जत का दाग मन्ने तेरे पर लगा दिया, तो तन्ने पूरी फिल्म जेल में देखणी पड़ेगी। अरे सुण, तू तो घर क्यां ने कट्ठा करे था, मैं पूरे गाम ने कट्ठा करूंगी। जो भी फैसला ले, थोड़ा सोच समझ के। रोटी ले आऊं के? ना, मन्ने भूख कोनी। के भूख कोनी? सवेरा की देख रही हूँ, मुंह बना राख्या है, के बात सै? मन्ने किमे मुंह कोनी बना राख्या, क्यों भड़क दे रही है? जिस मन्ने भूख कोनी, तो तू कर ले तेरा काम। घर तै फालतू औरत की जिम्मेदारी हो है अपने पति की सेवा करना, और आप मना करो हो, क्यों कोनी खाओ रोटी? अरे तू मेरा इतना ख्याल राखे है, मैं तो भगवान का शुक्र मनाऊँ हूँ जो मेरे तै इसी घरआली दे दी। और कई बात इसी हो हैं, सागर में फेंक दे ने, इस तरह चीज ना पाया करे, नू राखनी पड़या करे, मैं बता कोन सकदा। कोई बात ना जी, अब मैं आपकी बात समझ गई, लेकिन कभी भी आपने नू लगे है, इब या बात बतानी चाहिए, तो बेझिझक आप बता दियो मन्ने, और अन्न पानी तै मुंह ना फेरया करे, रोटी घाल के लाऊं हूँ, भाव जिसी खा लियो। आज 15 दिन हो गए रपिये लिकड़्या ने, भेद कोनी लाग रह्या, तू सीळा चूल्हा बैठ्या है। तन्ने बेरा हो तू बता दे ना कित सै। मन्ने बेरा हुंदा तो मैं दे नी देंदी रपिये थमने। एक काम करे, बूझा कढ़वा ले, वो बता सके हैं कड़े हैं रपिये। कड़े कढ़वावां बूझा? वो दिनोद में बताण लाग रे, चोर ने पकड़ ले हैं जब। ए बेहुदी रांड, क्यों नया नोंदा घुलवाओ है? बूझा आला के बेरा किसका नाम ले देगा, किस किस गेली सिर फुड़वावांगे? तू इतना क्यों डर रहा है? पानी का पाद्या हुआ बुलबुला तो ऊपर ही आवेगा, और जै इसे काम करे हैं तो होण दे ऊपर ने, आण दे चौड़ा में, तू क्यां तै डर रहा है? साचा डर रहा हूँ, तड़कै बूझा आला किसे का नाम ले दे और पंचायत हो जा और फिर वो झूठा पा जा, तू तो बेदाग रह जाएगी। फंस गया मैं, मैं क्यां में बड़ूंगा? रहण दे ने, तेरा तो वो काम हो रहा है, तन्ने समझाणा और ऊंट ने रेल में चढ़ाणा बराबर हो रहा है। किमे मान ले, इन बूझा आला चक्कर में पड़ूं कोनी। ठीक सै तो भूल जा 50,000 ने, क्यों सदमा ले बैठा है दिमाग पे, बेदिमाग का। के है? तन्ने इसी के जरूरत पड़गी जो राम बरगे भाई पे इल्जाम लगाणा पड़्या? पति पत्नी का सुरक्षा कवच होवे है, अर तू मेरे मारण लाग रहा है। किमे बताओगा के बात सै? बात तो तू बता के हुई सै, मैं इब तेरे ही मुंह तै सुणना चाहूँ हूँ। एक हफ्ता हो लिया, भाई ना तो रोटी खांदा अर ना किसे तै राजी बोलदा। तो या बात उन तै पूछो, उनकी जिंदगी, उनकी भड़क, मेरे तै क्यों पूछो, मन्ने के बेरा? पवन जिस टाइम मेरे तै बतावै था, मेरे तो जब भी यकीन हो गया था। अर इब देख भी लिया, तू झूठ ने कितनी सफाई तै पेश करण लाग रही है। मन्ने के कर दिया? तन्ने तेरे भाई तै 50,000 रुपये कोन दिए चोरी तै? हाँ तो दिए थे, मैं कब नाटू हूँ? और फिर जब उसने तेरे तै पूछी, तो तन्ने के जवाब दिया? सही कही थी उसतै, सिर पर चढ़न लाग रहा था, उल्टा जवाब दे दिया तो के हो गया? अच्छा, इज्जत पर दाग लगाना तेरा जवाब था? तन्ने शर्म कोनी आई तेरे जेठ पे ये इल्जाम लगांदी हाण? मेरी बात सुन ले, इन हाथां ने कंट्रोल में राख ले, ना मेरा भाई ने बुलांदी देर नहीं लगाऊंगी मैं। बुला ले, तेरा भाई के कर लेगा? जिस दिन मैं सरकारी नौकरी लाग्या था ना, पवन भाई ने मेरे सिर पे हाथ धर के एक बात कही थी। रट्टा? भाई, रिजल्ट आ गया, मैं सरकारी नौकरी लाग गया। भाई, तेरे में काबिलियत थी, तन्ने मेहनत करी है। ना भाई, एकली मेहनत ना काम कोनी करया। थारा आशीर्वाद, थारे संस्कार, वे भी तो मेरे साथ थे। थामने मेरा डंग डंग पे साथ दिया है। देख फराटा, मैं तो तन्ने एक बात समझाऊँ हूँ। आजकल बालक नौकरी लाग ज्या है ना, तो हवाबाजी खिंडा दे। अपने घर के संस्कार है ना, उन ना भूलिए, और कदे भी घर की इज्जत का बट्टा ना लागण दिए। बस यो ही कहना है मेरा। भाई, चिंता ना करे, मैं भी अपने पुराने अदब में ही रहूँगा। हे, ठीक सै, जा माँ घर ने बाट देखदी होगी, बता दी, मैं भी खेत में जा आऊँ, हाँ? ठीक है। और तन्ने इस देवता बरगे इंसान पे ये इल्जाम लगाए? अरे, गलती तो मैं कर रहा हूँ तन्ने पिछाणन में। असल में तू मेरे लायक है ही कोनी, ना इस घर के लायक। तेरे अंदर तेरे घरक्यां ने वे संस्कार दिए ही कोनी, जिनते तेरा और मेरा मेल मिले। ये है ना, झूठे आरोप तो लगावे ना, और तू के सोचे, तेरी इन बातां मां का मैं मेरा भाई ने कोनी बुलाऊंगी? बुलाऊंगी, और वो ही तोड़ करके जागा इन बातां का। बुला लिए, तेरे भाई के तोड़ ने देखूंगा मैं। बता ए बेबे, के बात थी? बताऊं के भाई, इसने मेरे डांगरां की ढाल मारी पटाई पट। के बात मौसा, के कसूर था मेरी बेबे का? थोड़ी बहुत शरमा लो किमे। चोर ने चोर नी कहवां, और के साहब बना द्यां। यो तो शुक्र मना, मेरे ब्याही आ री है या, ना तो और सी होंदी, इतनी हाण में थाने में पैर पीट दी। देख ले भाई, तेरे बैठी बैठी क्यूकर धमकी देवे हैं? तू बता, इस घर में क्यूकर रहूं मैं? आए बोड़िया, क्यों फंड करण लाग रही है? अर रिश्तेदार, इसने पीसे की जरूरत थी तो म्हारे पै मांग ले रे, चोरी करण की जरूरत थी? इब तो या तेरी चरित्र करण लाग रही है, इसके आंसुआं कानी ना जावे। थम झूठा नाम ला दोगे और मैं मान लूंगा? के सबूत सै अक इसने चोरी करी है? रिश्तेदार, सबूत भी देंगे। तेरी भाण फोन पर बात कर दी, म्हारे जॉनी ने सुन ली थी, हाँ, मेरे ती बता दी। पहली बात तो या जी, म्हारे घर नै रपिये कोनी गए, अर दूसरी बात या, गाम का कोई भी माणस कुछ भी कह देगा घर की बहू खातर, थम वाए बात मान लोगे के? जब या इतनी ए साची थी, तो पवन पे इज्जत का दाग क्यों लगावै थी? अक तू तो तेरे घरक्यां नै कट्ठे करेगा और मैं सारे गाम नै। के बात है, या घणी दादी छूट रही है? मन्नै इसा किम्मे कोनी कह्या, अर मैं तो इन्नै अपणे बाप का दर्जा देऊं हूँ। भाई, तेरी आंख्यां देख ले, सारे जणे क्यूकर इल्जाम लगाण लाग रहे हैं। सूनी समझ ली के कती? स्यामी मेरे माँ बाप बरगे भाई बैठे, थमनै शर्म कोनी आंदी बोलती आणी? इनकै शर्म होंदी ना, तो ये अलम लगांदे कोनी। अर जै ना राखण की मन में, तो मुंह फोड़ के न्यू ही कह दे, तलाक देवांगे। इल्जाम भी क्यों लगाओ मेरे ऊपर? तमन्ना, घणा ऊंचा बोलै तो झूठ साच कोनी होया करै। मैं भी इसे घर की बहू हूँ, मेरे पर ना लगांदे इल्जाम। मन्नै देख लिया, सारा कुणबा तो एक बणना है अर मेरी भाण एक बणना है। ईब ती तो मैं न्यू कहूँ था अक इसनै चोरी करी कोनी। ईब कहूँ हूँ छाती ठोक के, छोरी नै पीसे म्हारे भेजे हैं, थारे पै जो होना है वो कर लियो। अर सुन लो, ईब करूँगा थारे पै दहेज का केस, अर थमनै कोर्ट में नहीं घिसड़ा दूँ ना, तो मेरी एक बर की मूछ काट लियो। तेरी मूछ मूछ नहीं, जो एक टांग बरण की है ना जिसके सारे चालै है, तेरी या भी कटवाऊंगा। घणा बहम में ना रहिए। बहम में तो तू हो रहा है, तू के सोचे है, मेरे मार दी तो के यो भी पिट के चला जाएगा? ना, दिन में तारे दिखा दूंगी। सरकारी नौकरी का घमंड दिखाओगे, यो बहम भी कढवा दूंगा तेरा। अच्छा, चाल ए छोरी। डिम्पल जी, के करण लाग रहे हो? कोई बात नहीं, बात हो ली, हम गलती मानां। क्यों मानना भाई? तू इन दो कौड़ी का आदमी का हाथ जोड़ेगा के? अरे होली हाली डिम्पल है। थम ब्याणी जाओ हो तो मेरी एक स्वेटर ल्या दियो। एक क्यों, बहू की भी लेणी पड़ेगी। फिर ले आइयो, पीसे तो ले रहे हो। तो नाप पूछ के बता दिए। इनका के नाप हो था? अरे तेरा के हो गया, भूंडा मुंह कर रहा? बाबू, भूंडा मुंह ज्यां तै कर रहा हूँ, जिसका डर था वो ही काम हो गया। डिम्पल ने केस कर दिया, अर थाना में तै फोन आया है। स्याणी, इब छोटला नै ब्याह देंगे अर सारी जिम्मेदारी तै मुक्त हो जावांगे अर राम के नाम लेंगे। या तो सही स्याणा। इब अपनी जिम्मेवारी तै मुक्त होगे, इब अपना आप संभालो। तू कह्या करै ना, मन्नै खाटू श्याम ले चालो, वृंदावन ले चालो, इस काम तै फ्री होके तन्नै सारे धामां पै घुमा के ल्याऊंगा। ठीक सै, भगवान भला करै तेरा, तावली ये इच्छा पूरी कर दी मेरी तो। इब तो मैं धामां पे ही घूमूंगी, घर का काम आप करेंगी बहू, आप संभालेंगी सब क्यांए। बस दो रोटी खावांगे, राम भजांगे। कित खो गया? किमे तो जवाब दे छोरे नै। खोया तो कित्ते कोनी मैं। इंसान जो सोचै है ना, वा बणदी कोनी कदे। उस बात का तन्नै आज बेरा लाग्या, हैं? या बात तो सही है बाबू। रावण नू सोची थी, अक अंबर कै पैड़ी लाऊंगा, अर काहल पै छोड़ दी, वो पैड़ी लागी ए कोनी। तो मन की सोची कदे पूरी कोनी होया करै। न्यू कहा करै बेटा, कोई तो खराब आ जा अर कोई जन्म जा। अपणै वा खराब आ गई, ज्यांतै पैड़ी कोनी लागी, किस्मत माड़ी सै। इब नू सुन्ना कोनी बैठणा, पांच चार माणस कट्ठे करके अर थाणा में चालांगे। के रड़ो फैसला हो जा, पुलिस आले के फैसला कोनी करा दे हैं। हाँ, न्यू सोचे बात ना बणै। कोर्ट तै केस ना जाण द्यो, घर की इज्जत जा सै। अरे डिम्पल, तन्नै शर्म कोनी आई? ये छोरी नै ल्याया उरै। क्यों, मन्नै के गलत कर दिया? अरे मैं गांव का मौजूद आदमी सूं, ठीक सै, पंचायत में जाऊं ना, एक बुलात का तुर्रा बांध के जाऊं, अर तन्नै अपणा कुणबा की बेइज्जती करवा दी। अच्छा, मेरी भाण की बेइज्जती होती, वा कोनी दिखदी तन्नै उड़ै? अरे भाई, तन्नै कुणबे की इज्जत तो दिखगी, तन्नै तेरी भाण की इज्जत का बारा में जमा ही ख्याल कोन्या। जै तू साबित होंदी ना, अर तेरे पायां पै खड़ी होंदी, तो अगले चूं भी कोनी करै रे, गलती तेरे में है। तू जितना छोटा है ना, उतना ही खोटा है। तेरे एक रग फालतू तो ना है, तन्नै अपनी भाण की ओर बोलना चाहिए और तू उनके कानी बोल रहा है। ओ तेल का ड्रम है, रुक जा, तू तो ओला करके लिकड़ जाएगी आला में को। गांव के माणस म्हारे ती बोलण कोनी देंगे, ठीक सै? अरे तू मर्द माणस है, पंचायती माणस है, थारा छोरी घर ना बैठी रहे उसकी। अरे यो 50,000 रुपया आ रहा था ना जुआ में, वो रुपये कित तै आए थे? अरे मैं मानू हूँ, 50,000 जुआ में आ रहा था अर तमन्ना लेके आई थी। तू नू बता, भाण अर भाई का किसनै बांट्या? फिर उननै मारण की क्या जरूरत थी इसकै? भाई उननै ठीक मारे हैं, आज तो तेरे ती 50,000 रुपये दे दिए, तड़कै के बेरा के बड्डी गलती कर देगी। अर तन्नै तो हराम का खाण का स्वाद पड़ रहा है, ठीक सै? तू घणा ना बोल, चल्या जा, जा। अरे छोरी का खा लिया तो नू सोच ले, कीड़े के खाण में जाएगा। कोई बात ना, मैं चल्या जाऊंगा। अरे इसनै छोड़, ये चुपचाप है, बता दी है। ओ भाई, जा, रास्ता नाप ले, भतेरा हो गया ज्ञान तेरा। थमनै बताई कोन्या, थाणे में गए थे, के रह्या? उड़ै सुवाली बटै थी, अर मैं खाया तै रह गई। थम तो करो बावली बात, अर वे मन्नै आओ कोनी, मन्नै इस घर की चिंता है। चिंता में अर चिता में एक बिंदु का फर्क हो है। हम गए न थाणा में, हमने सारे बाजे बजा लिए, अगले के पां ती पकड़ लिए, फिर मान्या कोनी, अर केस कोर्ट में चल्या गया। कोर्ट में गया केस? स्याणा, या तो कसूती बणगी। अड़ै तो थम सारा कुणबा जाओगे, उड़ै तो वे आओगे, अर समाज देखेगा ना तो दो बात बणावेगा। अपणी तो घर की इज्जत गई। अरे इज्जत तो उसे दिन चली गई थी जिस दिन तमन्ना ने घर की दहलीज पार करी थी। इब तो वा चार चांद लाण लाग रही है। अर तन्नै बेरा भड़क के है, वकील तै बात हुई थी अर 50,000 रुपये मांगे फीस के, अर मैं सारा हांड्या, मिले कोनी। थम इतनी भड़क क्यों लेण लाग रहे हो? फराटा तो सरकारी लाग रहा है, उसनै कह दो। तै के सोचा है, मन्नै फराटे तै कही कोनी। गेलड़े महीने मैं एडवांस तनखा ठाई थी अर बाबू का बीमा करवाया था, वो पीसे उड़ै लाग गए। तो थम नू करो, मेरे भाई धोरै फोन कर लियो, उननै 10 किल्ले बो रखे हैं और नू कह्या करै रिश्तेदारी इसी में काम आया करै, उन धोरै पीसे मांग लियो। इब ज्यां तै दाऊ पिटवा दे, नू सोचेंगे, अक गाम में इसकी चालदी कोनी, भाई सरकारी लग रहा है, फिर भी नू हाथ फैलाओ। दुख में अपने काम आया करै, इसमें इज्जत पिट्या नहीं करै। के रहा रे फराटा? रहना के था बाबू, खर्चा मांग बैठे अगले तो, बिन ब्याहे खसम हो गए। अच्छा। कोई समाधान कोनी। आपणला वकील भी नुए बोल्या, अक भाई ये तो देणे पड़ेंगे। खर्चा? वो क्यूकर भाई? मेरे समझ में ना आई। ए मेरी भोली माँ, ले मैं बताऊं, सरकार लुगाइयां के हित में किमे ज्यादा ही है। इब वा घर नै बैठी मेरी आधी तनख्वाह की हकदार होगी। जो मैं कमाऊंगा, उसमें तो वा घर ने बैठी लेवेगी। देख के उल्टे लागे हैं, किस आल जेड़ में पड़े हाँ। बला है बाबू, घलगी गल में, भुगतनी ही पड़ेगी। बला कोनी बेटा, ये अपनी किस्मत में लिख रखे थे, खोटे भुगतने, भुगतो इबे। ना है माँ, इतने तो गंदे कर्म भी कोनी कर रखे। एक चीज समझ में आ गई बेटा, रिश्तेदारी जोड़ो ना, पहले तो किते हो ना, उसे में जोड़ो, नई रिश्तेदारी तो जोड़ो ए ना। इब आपां ने बेरा कोन था इनका, अर ना आपां ने छानबीन करी, इसे आदमी पाओगे। बाबू, माणसां के मैं देख्या जा है, कर्मां के लिखे भोगांगे। इब तो वो आदमी राजी होगे जो म्हारे पै जळ्या करते। हाँ, बस यही है। रोटी घाल दे इसके। चल बेटा, के करे जा, ना रोटी घाल दे, थामने भी ल्या दूं के? तमन्ना। हाँ भाभी। तेरे ते एक सलाह दूं अगर माने तो? बता, मानण की होगी तो जरूर मानूंगी। मैं तन्ने न्यू कहूँ, तू राजी खुशी अपना घर बसा ले। भाभी, फर्राटा ने जो थप्पड़ मारे थे ना, उनकी गूंज कानां में इब तक गूंजे है। अर तै न्यू कहे घर बसा ले। तमन्ना, थोड़ी बहुत लड़ाई हर घर में होया करे, पर इसका मतलब न्यू कोनी कि अपने पति ने त्याग दो। तै न्यू बता, मेरे कानी है कि शेर कानी? मैं न्यां कानी सूं। जब तै तू इस घर में आके बैठी सै ना, हर तीसरे घर में न्यू बात चाले सै, डिम्पल की भाण का केस चाल रहा है। मैं न्यू चाहूँ तू राजी खुशी घर बसा ले। जम्मा ए शर्म कोनी आंदी, हैं? मेरी भाण की इतनी बेइज्जती हुई उड़ै, अर तू इसने भेजण की कह है? फिर कौन सा मन्ने गलत बात कह दी? चुप हो जा। बात तो स्याणा मन्ने सारी सही कही सै। मैं न्यू कहूँ अपनी कमाई तो पूरा पट्या करे। मैं तो तन्ने समझाण लाग रहा हूँ, आज पाछे कह दी ना, तन्ने जान तै मार दूंगा। मन्ने कोनी इसी लुगाई की जरूरत। अब तू क्यां की भड़क ना ले, आराम तै रह तू अड़ै। मैं तो रहणी लाग रही हूँ भाई, पर न्यू रोज रोज सुणी भी ना जावे। इस होक्के ने छोड़ दे, बुढ़ापा में सांस की बीमारी हो जाएगी। दो होक्के सारे पीऊँ। दो क्यां तै पीवे, सारा दिन मैं तो न्यूए देखूं तन्ने। इसका क्या हो गया? क्यों गिर तेरे? किम्मे ना। के बात है किम्मे बोल्या ना चाल्या ना, आराम तै बैठ गया कने? फर्राटा, थारे तै न्यू कही थी कि रवीना ने अड्डे पे तै ले आइयो, थारा भाई तो रामनिवास के भात में जा रहा है, या आपे आगी बाट देख के ना। मन्ने ठेकेदारी है के? तेरी भाण, आपे आओ, चाहे तू जाके ले आओ। अरे, तू न्यू बोले, तन्ने अपने पराये की पिछाण कोनी के? दारू पी रहा है के? थमने बेरा है, मैं झूठ कोनी बोल्या करूँ। मार लिए दो एक पैग टेंशन में। हाँ बेटा, या दारू पिए तै के तेरी टेंशन दूर हो जाएगी? न्यू तो दूणा दलदल में फंसण लाग रहा सै तू। फर्राटा, अपना आपने संभाल। तेरी गैल यो नया काम कोनी होया, यो तो समाज में हर तीसरे घर में होवे है। नशा करना समस्या का कोई समाधान कोन्या। जिसके लागे ना, वो ए जाणे। बड़े बूढ़े कह गए, खुद के लागे ईख में, अर दूसरे के लागे तो भीत में। सारा महीने बळद की ढाळ ऑफिस में काम करूँ हूँ। ये जो बड़ले ऑफिसर है, पैर कोन टिकण दे। नून तै नून, नून तै नून। अर तनखा अकाउंट में आण तै पहली आधी उसका अकाउंट में चली जा है। के जीना है? मैं तो साली नौकरी के भी लात मारूंगा। बावला ना हो बेटा, के खागा? खाऊंगा नहीं, पीऊंगा बस। अरे सुख दुख सब में आवे है, तेरे में न्यारा आया है के? म्हारे कोनी लाग रही के? म्हारे में दुख कोनी, हम भी पीण लाग जावां। दिव्या, एक बात पूछूं? यो तेरा देवर घणा ही अच्छा इंसान था, फिर दारू क्यों पीण लाग गया? इसी के बात हो रही है? एक बात बताऊं जीजी, तन्ने मिल गया छुटकारा? ज्यां तै तन्ने बात आ रही है, ये लुगाई जात इसी हो है। मेरा देवर पिया कोनी करदा, उसका बाबत पीवे है। तो किमे होया भी होगा। जीजी। राम राम जीजा। राम राम। तै कद आ गई? बस जीजा, 2-3 घंटे हुए हैं, बस इब आई ही हूँ। अच्छा, 2-3 घंटे हुए हैं। इब सूखी पाकी बात बातां में तारे है, किमे मीठा सीठा बना के खुआ है? तम तो बावले हो रहे हो, तमने दिख कोन रहा घर में के चाल रहा है? और ऊँ भी इसका तो इब्बे तलाक ही होया है, कड़े मीठा भावे है। ये तो भगवान की मर्जी, के बताऊं, आजकल काम इसा हो गया। पहले रहा करदे, बूढ़ा बूढ़ी नुए पड़े रहंदे सीर में, पांच पांच माणस थे। अर दो माणस घर में पावेंगे, उनकी खींचाताणी। स्याणा, ब्याह होया देर ना जे पहले तलाक हो जाए। और मैं न्यू कहूँ थी कि मैं उरे ही रहा करूँगी। के बात? बात के हो थी, इब नर्स का कोर्स करूँ हूँ, तन्ने बेरा है, ठंड होण लाग गई और सुबेरे इतनी जल्दी आया ना जा, और तेरा गाम नजदीक पड़ा भिवानी से। कोई बात कोनी, तो रही जा, इसमें शर्माण की के बात सै? शर्म वाली बात कोनी जीजा, जो कोई दिक्कत हो तो बता दियो, मैं तो कोई पीजी पाजी ले लूंगी। ना ना, अब तेरा जीजा कह रहा है, फिर के दिक्कत सै? चार तो पाँच हो जाएंगे, क्या दिक्कत सै? माणस इतने तो हैं, गिणे चुणा छोटा म्हारा परिवार है। ना, सही कहो। ठीक सै, न्यू कर, मेरा पाणी घाल दे, ले मैं नहाऊंगा। चलो। हाँ। हाँ बोल, क्यों बुलाई हूँ आड़े? गलती होगी मेरे तै। इब मैं अपना घर बसाना चाहूँ हूँ। तू तो घर बसाना चाहवे है, पर मैं ना चाहती। आड़े काट लेगी जिंदगी एकली बैठी। हाँ, कट जाएगी। तन्ने के मतलब उस बात तै, चाहे मैं मरूं अर चाहे मैं जीऊं। जो मजदूर सारे दिन मेहनत करे ना, उसका हक हो है मजदूरी लेना, लेकिन कोई हराम में मजदूरी लेवे ना, वा चीज गलत होया करे। कमाऊं तो हूँ मैं, और उसने खावे है तेरा भाई। इस बात का मेरा दर्द है। जड़े तै बात शुरू हुई थी, उड़े ही चाल। मन्ने मेरे भाई तै 50,000 रुपये दिए, तेरा सारा कुणबा ने बात का बतंगड़ बना दिया। अर इब सरकार मन्ने आधी तनख्वाह देण लाग रही है, जिस पे मेरा कानूनन हक सै। होया ना दर्द? छोटी सी डली दी थी, अर इब भेली देण लाग रहा है। हाँ, मेरा होया दर्द, लेकिन दुख सिर्फ अपने के आगे बताया जा है। अर तन्ने तो बेरा ही है, प्यार सिर्फ निभाण का नाम है। तन्ने अर मन्ने मिलके एक वादा करया था, है तेरे याद? चल, जो गलती होगी उसने छोड़, आज एक वादा करां हाँ। आगे तै अपने बीच में कितनी ए बड़ी गलतफहमी हुई हो, कितनी ए बड़ी दरार पड़ी हो, आप ही दोनों मिलके उसने सही करांगे। ना तू कदे साथ छोड़ेगी मेरा और ना मैं तेरा। मेरा भी यो वादा पक्का है, न्यूए होगा जिस तरह आप ही ने सोचा है। आज तै आप ही दोनों एक दूसरे की जिम्मेदारी हो गए हाँ। अगर मैं गलत हूँ तो तू संभालेगी, और तू गलत है तो मेरी जिम्मेदारी। ठीक है। चल, मैं तेरे खातर किमे ले आऊँ खान पीन का, है, तू रेस्ट कर ले। हाँ, मेरे याद सै, पर इसमें गलती तेरी है, मेरी कोन्या। तो फिर तेरा आखिरी फैसला के है? तन्ने माटी में मिलाना, बर्बाद करना, यो ही है मेरा फैसला। चल ठीक। थोड़ी थोड़ी चाय बना ल्याऊं जी। बना राखी है चा, ये आदमी चा प्याण जोगे हैं। ओए, जबान कंट्रोल में कर ले, घर ना आ रहे हैं, इज्जत कर ले ठीक सै। मन्ने नू बता, ये बुलाए किसने आड़े? मन्ने बुलाए हैं, तन्ने तो शर्म कोनी आवे, बेशरम आदमी। लड़ो ना जी, हम कोई बात करण आए हाँ। बोलो, के बात करनी है? बात तो थमने बेरा ए है, वो फैसला आली कर ल्यो। फिर तमने भी इस बात का बेरा है कि फैसला मैं कोनी करूं और मेरी भाण ने कोनी घालूं उड़ै। फिर हम गलती मानां हाँ जी, के घाल दो, फैसला नहीं करो तो। गलती थारी कोनी, गलती सै म्हारी। चोर हम, लुच्चे गुंडे हम, छोरी ने कोनी घालूं अर ना मैं फैसला करूं। अरे ओए, बड्डे बड्डे राज्जा महाराजा की बेटी घर ना कोनी खटाई, अर तेरी के गुदड़ी, कितने दिन घर ना बैठा लेगा? ठीक सै, अरे या तो खंदानी पड़ेगी, तेरे बरगा गंदा इंसान ना बना सबने। तन्ने बताऊं के गंदा इंसान है? के? हैं? बताऊं कितना है? क्या होता है? फालतू बोल रहा है। किसने कहा गंदा इंसान है? सै गंदा इंसान है। जान तो मार दूंगा के चक्कर में हो। कोई बात नहीं, आपस में ना लड़ो। बैठ जाओ, लड़ो। छोरी का घर उजाड़न ला रहा तू। मन्ने किसका घर उजाड़ दिया? नोना नो ले, नहीं रोख में को काट दूंगा। अरे, के काट देगा तू? के कहना है, शांति, बैठो आप। बात तो सुलझानी है, उलझान लाग रहे हो जी। बैठो। उलझाओ तो यो है। मन्ने क्यों उलझा दी? बैठ जाओ। भाई, का घर उजाड़न ला रहा तू? कोनी घालदा मेरी बेबे ने। बैठ जाओ, बैठ जाओ। दो आदमी। तू चुप हो जा, ना तन्ने बना दूंगा पंचायती। डिम्पल जी, मेरी बात सुनो, थारे पैर पकड़ ल्यां, ले हम गलती मानां, लो। मेरे पैरां में गंगा कोनी बहंदी, अर हाथ जोड़ के कहूँ, चले जाओ, ना नाश हो जाएगा। तमने माणस कोनी मार रख्या, ठीक सै, इसके पैर पकड़ोगे? हम गलती मानण लाग रहे जी। गलती मैं मानण लाग रहा, और तो चले जाओ, ना किमे और हो जाएगी। बाबू। आगे ना ले, मुंह उठा के आ गया। तेरी जाड़ ना काढ लूंगा, ठीक सै। तू चला जा, तो मरो सड़ गए। आदमी नाश होगा तेरा, चाह पाणी भी कोनी प्या सकदा मेहमानां ती। प्याऊंगा चाह पाणी इनने मैं। रवीना, मन्ने और तेरे जीजा ने तेरी जिंदगी का एक फैसला लिया है। किसा फैसला जीजी? तेरी अर फराटे की शादी कर द्यां तो ठीक कोनी? के कहण लाग रहे हो जीजा? उसका के तलाक होया है? वो काम म्हारा है, तू तो पढ़ी लिखी है, फिर? सारी समझदार है। समझदार तो हूँ, फिर नू के अच्छा लागेगा? मेरी भाण, अच्छा लागण वाली बात या है, मेरा देवर रास्ते तै भटकण लाग रहा है। जीजी, मैं पूरा परिवार ने जानू हूँ, सारे बहुत अच्छे हैं और फराटा जी तो बहुत ज़्यादा संस्कारी हैं। मैं मानू हूँ कि वे रास्ता ते भटक रहे हैं, क्योंकि मैं भी इस दौर ते गुजरी हूँ और ऊपर ते तलाक भी हो रहा है, क्योंकि मेरी जिंदगी के ऊपर इब माँ बाबू का हक है। माँ बाबू तै मैंने बात कर ली, इस शादी तू राजी हो ना तो कोई दिक्कत कोनी। या बात कही थी उनने, अक रवीना तै बात कर लियो। अगर माँ बाबू खुश हैं और फराटा हाँ हो रहा है तो मेरे कोई दिक्कत कोनी। फिर ठीक सै, उसकी तो हाँ भरवा लेंगे। हमने तो अपनी जिम्मेदारी दिखे है, तेरी रजामंदी जरूरी थी। ना, मेरे कोई दिक्कत कोनी जीजा फिर। हाँ, इस परिवार में तो खुश रहेगी। जै किते और ब्याहवांगे, फिर किसा कुणबा मिलेगा, फिर पंगे पड़ते हांडेंगे। वो बुजुर्ग सदा ए कहंदे आए, रली मिली रिश्तेदारी हो ना, उस बरगी रीस कोनी होंदी। क्यों आड़े तेरी भाण कै साल हो गया आई, किड़े ए हुड़का कोनी, वो तो धाई मस्ता ही गई। जद्दे तो माँ बाबू नै हाँ भर ली। बहू थोड़ी थी, सांड था, खुला चला था, बता के करां। फराटा, मन्ने रवीना तै बात करी है, तेरी रवीना की शादी कर द्यां तो तू खुश सै के? भाई, तमन्ना ने तो गेर दी पार, इसी रवीना गेरेगी। ये हाथ में पांच आंगली हैं, सारी बराबर कोनी होया करें। तू पागल है के? अरे रली मिली रिश्तेदारी है, अर दाऊं बेरा भी इनका। बाबू, कितनी रली मिली हो, मैं इब ब्याह कोनी करूँ। मेरा बहुत ठोकर लाग रही और अपने बस की कोनी। हाँ बेटा, न्यू उम्र पूरी हो जाएगी, इब पहले बूढ़ा हो गया तू। कौन समझाओ या बात इसने? अर नू भी रवीना ने सहारा हो जाएगा भाई, उसका भी तलाक हो रहा है। मतलब पहले ही मेरी जिंदगी बर्बाद हुई पड़ी है, उसने और लेके आड़े थाम खराब कर दो। अरे हम आबाद करना चाहवां हां, बर्बाद कोनी करना चाहते। नू बता, तू कदे दारू पीवे है, कदे भड़क में किते हांडा है, रात ने 12-12 बजे बड़ा है। हम समझां हां, पागल कोनी। घर न मान ले माणस हो, बीरबानी बाट देखे, क्यों? तेरी भी जिंदगी है। अर जी ले बावले, इब तो या घर न सै, अर ताला के ताली लागे सै। घणा फिल्मी हीरो बनन न तो रहण दे, तेरा रवीना का ब्याह करांगे, हमने सारयां ने फैसला लिया है यो। माँ, एक मिनट खातर जब मैं थारी बात मान भी ल्यूं, तो थामने बेरा है, डिम्पल हाथ धो के गैल पड़ रहा अपने, जो उसने थोड़ी सी भी भणक लागी ना, अक बिना तलाक के दूसरा ब्याह कर लिया, अपनी और भूंडी खराब माटी करेगा। अरे कोनी होण द्यूं, ना टेंशन ले, मेरी वकील तै बात हो ली, ना थम ब्याह कर ल्यो, कोई दिक्कत कोनी। ठीक सै भाई, फिर जिसी थारी मर्जी। गांव में ढिंढोरा पीटने की जरूरत कोनी, कदे जाके रुक्के मारण लाग जा, यार दोस्तां ना जियो, उन्हें मेरा ब्याह सै। यो काम ऐसे ही करना है, किड़े ए हुड़का नहीं होना चाहिए। ठीक। हाँ। रवीना, देख, बेमाता ने भी अपने कर्मां में के के खेल लिख राख्या है। कित तो तेरा तलाक होया, कित मेरा रोला होया, और फिर उसके बाद अपने दोनों का मिलना। बेमाता का तो मन्ने बेरा कोनी, लेख लिख्या करे के ना लिख्या करे, मन्ने इतना बेरा है कि तेरी जिंदगी के ऊपर मेरा हक सै। इब ना तो दारू पीणी है और ना घर नै लेट आओगा। और हाँ, फालतू टेंशन लेने की भी कोई जरूरत ना है। देख यार, ये रिश्ते, बंधन कितनी अजीब चीज है। कल तक इस्से घर में तू रह्या करदी, इस्से घर में मैं, लेकिन मेरे खातर तू ना के बराबर थी। और जिस तरह आपां नै अग्नि के चौगरदे तै फेरे लिए हैं, आप इस शादी के बंधन में बंधे हाँ। मेरी जिंदगी पे मेरे तै ज्यादा अधिकार तेरे हो गए। अब नू बताओ, इस गृहस्थी नै कौन चलाया करे? पति पत्नी। अगर आपां ही मिलकर ना रवांगे तो फिर इस गृहस्थी का के फायदा है? और रही बात दुख सुख और अपना पसंद नापसंद, इन चीज़ों के ऊपर भी तो ध्यान देना ज़रूरी है। हाँ, मेरे तै तो तन्नै बिना ही पूछी और बिना ही समझी कह दी कि ये काम कोनी करने। तो फिर के बात होगी, जिस ढाल मैं अधिकार जमाऊँ हूँ, नू आप भी तो जमा सको हो। कोई भी बात हो, बेझिझक बोल सको हो मन्नै। क्यों नहीं, अधिकार तो तेरे पर पूरा दिखाऊंगा मैं, और प्यार की भी कोई कसर कोनी छोड़ूं। लेकिन मेरी तो चाहे फरमाइश मान ले या फिर रिक्वेस्ट मान ले, मेरा बड़ा भाई और भाभी, वे भी माँ बाप के समान हैं, और जो माँ बाप हैं, वे तो हैं ही। बस इनके स्यामी ना तो कदे ऊंची आवाज़ में बोलिए और ना ही इनका कहना मोड़िए। ये जिस तरह कहें, नुए चाली जाइए। बस उससे मैं नू मान लूँगा अक रवीना मेरा ही कहणे नै करण लाग रही है। आप है ना टेंशन ना लो, मैं है ना कदे भी आपनै शिकायत का मौका कोन दूँ। और यो परिवार मेरा भी है, बांध कर रखूंगी मैं इसनै। सुनो। आपनै एक बात सुणन में आई है? के? फराटा का ब्याह हो गया। फराटा का ब्याह हो गया? हाँ। तेरे तै किसने बताई है? उस गाम में ना पड़ोस की एक छोरी ब्याह राखी सै, उसने बताई मेरे तै। फिर तमन्ना का तलाक थोड़ी होया ही बै, जो उन्नै ब्याह दिया? इस बात का तो मन्नै बेरा कोनी, जो बात थी ना, वा मन्नै बता दी। उननै ब्याह दिया ना, तू चिंता ना करे, मैं करूँगा वकील तै बात, इसी धारा लगवा दूंगा, उनकै समझ में भी ना होगी। श्याणा, मैं तो उननै बहुत बढ़िया आदमी समझा करती, पर वास्तव में बहुत घटिया इंसान सै। इसकी जिंदगी बर्बाद करके नै के मिल गया उननै? भाई, चाहे अपणे खुड बिक जियो, पर उननै भी नू बेरा पाटना चाहिए अक डिम्पल कौन है। तू चिंता ना कर बेबे, तेरी जिंदगी खराब कोनी होण दूं। नाक तै सात लकीर खिंचवा दूंगा उन पै, गुठली चला दूंगा। तो चलो तम भीतर, मैं जाके आऊं वकील के धोरै। ओ फराटा, ओ फराटा, कित सै वो? ओ आड़े रुक जिए, लक्ष्मण रेखा पार ना कर जिए। थारी लक्ष्मण रेखा इसी बनाऊंगा, समझ में कोनी आओगी। डिम्पल, क्या कर लिया तेरी बेबे नै? क्यों, मेरे बेबे का हक कोनी के इस घर में? वा कोर्ट तै दुआ दे। कोर्ट काटा नै छोड़ दे, किम्मे कोन लेगा। समझाऊं तन्नै मैं या बात। अरे तेरी भाण तो मन्नै बर्बाद करणा चाहवै थी, तू भी गैला लाग के हंगा लगा। और दूसरी बात, जिस तरह तावळा तावळा इस घर में बड़्या है ना, नुए एडिया के थूक ला के लिकड़ जा। कोर्ट तै परमिशन ले, उसके बाद में इस घर में पैर टेकिए। तू इस घर में बड़न की बात कह रहा सै? हम कोर्ट तै परमिशन लेकर आ रहे सां, या छोरी इस्से घर में रहेगी। और घणे बोलोगे ने, 112 पे कॉल करूंगी, इब्बे सारे परिवार नै घाल के ले जाएगी पुलिस। कोर्ट तै तो परमिशन ले आई तू, आड़ै जिस तरह थारी छोरी नै छोड़ के जाओगे ना, कोई इज्जत कोन्या इसकी इस घर में, क्योंकि मेरा छोरा मन्नै ब्याह दिया, अर धागा टूट जा ना तो उसकै गांठ ए लाग्या करै, जुड़ै कोनी। अर सुण डिम्पल, तमन्ना नाम की बहू होया करदी म्हारै घर में, म्हारी ओड़ की तो मर ली, हमनै तो उसकी छमाही भी कर दी। म्हारै घर नै रह जरूर गया, फिर मुर्दा बन के। ओ दुष्ट, मन्नै नू तो बता दे, यो तन्नै छोरा ब्याह लिया, इसका तलाक भी कोनी होया है, किस जन्म का बैर काढ़ै तू? बैर तो थमनै काढ़ा है, तेरी भाण नै चोरी करके ना, और के कहो हो, तलाक कोनी हुआ, ब्याह कर लिया। कोर्ट नै और रास्ता खोल राख्या है लिविंग रिलेशनशिप का। अर डिम्पल, मैं तो तन्नै एक इंसानियत के नाते राय दूं हूँ, तेरी बेबे नै ब्याह दे, इसमें भलाई है म्हारी भी, तेरी भी। मन्नै कोन सी इसी भलाई, ठीक? जद ती इसका तलाक नहीं हो लेंदा ना, इस घर पे इसका पूरा हक सै। और छोरी, तू भी सुन ले, अगर ये चार आंगली भी लगाओ ना, तो मन्नै बता दिए। और जाए तू भीतर। इन पैरां नै उड़ै डाट ली, बता दी। अरे, लगा हाथ, मैं भी नहीं चाहूँ हूँ अक तू इसकै मारै थप्पड़ फेर। लंगड़ा, क्यों नाश करवावै है? अरे मैं तो लंगड़ा हूँ, तू चार पैरां का है ना, लगा हाथ इसकै, असली मर्द सै तो। भाई, सारे सुन्ने खड़े रहियो, मन्ने तो इसा लागे है, अपना सारा का मर जाणा ही ठीक सै। यो बाहर गाम का आके दो कौड़ी का, अरे इतना फालतू बोलण लाग जा, इसका भींच दूंगी टेटवां। अरे यो चाहवै नू सै। किम्मे को लेगा इन बातां में। अरे डट जा एक बारे। यो चाहवै नू है, इसके दो चार थप्पड़ धर द्यां, अर यो पुलिस नै फोन कर दे, अर आपां सारे जेल में जावां। हांडेगा एमएलआर कटवांदा। डट जा एक बार। कटवा लूंगा मैं। डिम्पल, तैं तेरे घर नै जा। अर बूढ़े, तन्नै आड़ै रहणा है ना, यो घर पड़्या, कित्ते रह। तो फिर इतनी रामायण करने की क्या जरूरत थी? ठीक सै, जा। जाओ। जा, या हाथ जोड़, जा तू, चल्या जा। चल्या जा। फनी महाराज, चल्या जा तू। बिघन की जड़। अर बात सुण ल्यो, तमन्ना ती कोई किमे नहीं बोलेगा। बेमतलब का रोला होगा। भैंस देख के आया हूँ, 70,000 रुपये मांगे हैं। फिर? 12 किलो दूध है। लिया? फिर थामनै कोई म्हारे तै पूछी कोनी। पूछ तो ली, महंगी नहीं है 70,000 में? किम्मे महंगी कोनी। ब्यात तो देख ले, गर्मियां का है, दूध बेच के न्याल हो जाओगे। या तो सही। और फर्राटा कड़ै जा रहा है? बाहर नै जा रहा है वो तो, मन्नै भेज्या था कोई काम। ठीक सै, मैं पोन्ना नै ले जाऊंगा तो। ले जाइए, पोन्ना नै ले जाइए। तुझे भूलना तो चाहा, लेकिन भुला ना पाए। जितना भुलाना चाहा, जितना भुलाना चाहा, तुम उतना याद आए। गोली लेके आऊं के? ना, छोड़, हो जाएगा आराम। देख किसा जमाना आ गया, तमन्ना नै छोड़ के फेर घर नै। इलाज तो कोनी, यो अधिकार कोर्ट नै दिया है। कोर्ट के करेगा इसमें? मन्नै तो डर लाग्या है, कदे गुस्से गुस्से में फर्राटा उसकै मार ना दे। और फाड़ा तो मन्नै कर लिया, मेरी बेबे ब्याह दी मन्नै फर्राटे कै। समझाए तो घणे हैं, अक कितना ए किम्मे हो जाओ, बोलियो ना। यो तो एक बात बताऊं तन्नै, छोटी कहावत। हाँ। एक घर में टोटा आवै था। अर वो घर आले नू बोले, तू चाहे कितना जोर लगा ले, म्हारा एकता कोनी टूटै। बोला, टोटा तो भले भले एकता तुड़वा दे। ईंट तै ईंट भिड़ा दी, अर घर में एक नाज का दाणा कोनी रहा, लेकिन उनकै रोला कोनी मच्या। फिर वो नून का कट्टा ले आए अर खा खा के उन्होंने रात काट दी। टोटे नै हाथ जोड़ लिए, ना थारा बरगा कुणबा कोनी देख्या मन्नै। वा ए परिस्थिति अपणा में है, या बहू कोनी, यो टोटा है। नू चुप रहोगे ना, तो पत्थर में भी दिल होया करे और वो पिघळ्या करे, ये अपने आप पे चली जागी। कहो तो ठीक ए हो, पर नुआ क्या करां, आजकल के बाळकां का गरम खून सै, और थमनै बेरा वा टीच करती आणी बार कोनी लगावैगी, और अपणा फर्राटा का गुस्से का भी बेरा थमनै। कोई बात कोनी, जैसी पड़ जाए वैसी ओट ले, पर निभाणा चाहिए। गिरता गिरता माणस गिर जाए, फिर कित्ते ठिकाणा चाहिए। वो भगवान का न्याय होगा ना, तो वो करेगा। जिब मरेगा डिम्पल, our new पूछां तन्नै के कर्म करे, उड़ै फैसला होगा। अड़ै तो लचीला है कोर्ट, इननै एक रास्ता म्हारती गलत दिखा दिया, एक उनती दिखा दिया। गृहस्थी जीवन के नू चाल्या करे, करां के, जिसा देश उसा भेष, रहणा पड़ेगा। या तो सही। अब तू न्यू कर, जाके देख ले, कदे खामखा साच्ची पंगा हो जाए। जा। बूढ़ सुहागण हो, थारी जोड़ी बणाए राखै। दूधां न्हाओ पूतां फळो, भगवान नौवें महीने पोता दे मन्नै। ठीक सै बेटी, बस बहुत हो गया, कर ले काम। ये हो संस्कारी बाळक। संस्कारी तो सही। देख ले, एक साल होया केस चालदे नै, अकाउंट में रपिये नू आ ज्या हैं, बेरा ए कोनी पटदा। स्याणा, आप तो बहुत समझदार हो, मैं तो आपने न्यूए गलत समझा करती। ना तो मैं इसने ब्याहूँ, ना इसका तलाक होण दूँ। क्यों, सोने के अंडे देने वाली मुर्गी है या, इसने आड़े बूढ़ी कर दूंगा। देखो जी, बुरा तो मानियो ना, पर एक बात पूछूं, या आपकी सागी बेबे है ना? सही कही है किसे नै, लुगाई का गोड्यां में दिमाग हो है। जै मेरी सागी बेबे होंदी तो मैं इसका घर खराब करदा? सौतेली है या सौतेली। अच्छा, जदे तो मैं कहूँ हूँ, चल छोड़ो, मन्ने के मतलब है, मन्ने तो घर में सामान चाहिए टाइम पे, खाण खातर चाहिए है और दो जोड़ी कपड़े चाहिए बस। जदे तो कहूँ हूँ, घणा दिमाग ना लगाया कर, ठीक? हाय तमन्ना, क्यां तै रोवै है बेबे? ए किमे बोल तो। अपनी गलतियां पर रोऊं हूँ। मेरे भाई ने क्यूकर मेरा फायदा ठाया, उस पर रोऊं हूँ। उस पर विश्वास करके मन्ने मेरा घर बर्बाद कर लिया। बावली, वा बात याद कर, उस दिन तू तेरे सासरे तै रूस के आई थी अर मन्ने के कही थी डिम्पल ती, म्हारी छोरी नै उल्टी भेज दे, ठीक सै? पर तन्ने भी वा बात मेरी ना कांड्यां की ढाल लागी, तेरे नू चुभी, ठीक सै? मेरे ती भी तन्ने एक दो सुणाई, पर मन्ने ना बाहण का बुरा कोनी मान्या, तेरे फायदा की कहूँ था। सही कहे भाई तू, जब मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी, अर वो पट्टी खुली है, तो मन्ने अंधकार के सिवा किम्मे कोनी दिखाई दे रहा। बेबे, सांप जाए पाछे ना लक चिर पिट्टी जा, को फायदा कोनी, ठीक सै? तेरे तो हाथ कट गए, ना नून की बची, ना नून की बची तू तो। बेरा है भाई मन्ने, कोई कोना मेरा। तू टेंशन ना ले बेबे, मैं रहा तेरा भाई, ठीक सै? चाचे ताऊआं की है, पर अपणे आले तै फालतू मान लूँ तन्ने मैं, तेरा दूसरा ब्याह मैं कर दूंगा। इब किम्मे फायदा कोनी भाई। क्या? मन्ने जहर पी लिया। बावली, किसी बात करे है? सही करूँ मैं। थोड़ी घणी देर की सांस रह रही है बस। हैं? बालक सै के तू? चल, किम्मे कोनी, हॉस्पिटल में ले चलूंगा। ना भाई, ना। के बेरा कड़े खांसी आली दवाई पी होगी तमन्ना तन्ने। तमन्ना, छोरी, बेबे, तमन्ना, खड़ी हो। तू आज एक वादा कर, तू किसी की बाहण गेल्या कदे नू नहीं होण देगा। बावली, वादा है, तेरे सर पै हाथ धरूं हूँ, किसे बाहण बेटी के लिए ना इसा गलत कदम नहीं होण दूंगा अर किसे का घर नहीं उजड़न दूंगा। छोरी, तमन्ना, खड़ी हो। बेबे, तमन्ना, खड़ी होइए। तमन्ना। अरे, कोई सीधा भी कोनी है। तमन्ना ए। तमन्ना। तमन्ना। बेबे। इस टाइम पर तो बेरा नहीं, कोई भी कोनी दिखे। बेबे। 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 तमन्ना। बेबे। खड़ी हो। बेबे। अरे संदीप, अपणे घर नै पुलिस? अरे नकर्म आदमी, वा तमन्ना मरगी बेचारी, ठीक सै, अर तन्नै सजा दुआण खातर या पुलिस मन्नै बुलाई है। के बात रै, तन्नै रपियां का लोभ में अर अपणा स्वार्थ में संसार पाळ्या है के रपिये आ जांगे, ना तो तन्नै उसका तलाक होण दिया, ना तन्नै उसका घर बसण दिया, ना दूसरा ब्याह करया। पागल है के तू? मन्नै वा बेटी की ढाल पाली है, इसी बात करण लाग रह्या तू। रहण दे, जब तू बतलावै था ना, उस छोरी नै सारी बात सुण ली थी। अरे मेरे आगै रोवै थी बेचारी, जहर पी रही थी, तड़फ तड़फ के मरी है वा। कौन सी बात? मन्नै के बेरा, ताम बतला रहे थे, सोना की मुर्गी है वा, सारी बता गी मेरे आगै, ठीक है? सही कहे संदीप, सारा कसूरवार यो ही है। अरे, तै भी एक मिनट में पलट गई, तेरा भोभा भरया करदा, हैं? अरे इब तू इनका नहीं बोल रहा है। मेरा काम था घर चलाणा। तू वो कमा के ल्यावै रुपया, चाहे चोरी करके ल्यावै, मन्नै इस बात तै कोई मतलब ना है। वो कह्या करै नै, जो करैगा वो ही भरैगा। तो मैं हिमायती ना हूँ। ओ पागल, बचपन में तन्नै वा कहाणी कोनी सुणी थी के? एक चोर था जिसका नाम था रत्नाकर। वो रोज चोरी करके ल्याया करदा, घर नै दिया करदा, सारे घर के राजी रहा करदे। एक दिन उसनै कुदरती आपके घर क्यां पै न्यू पूछ ली, अक माँ अर बाबू, मैं जो यो चोरी करण लाग रह्या हूँ, इसका पाप किस किस कै लागेगा? तो सारे घर के न्यू बोले अक बेटा, तू चोरी करै है तो पाप भी तेरै ए लागेगा। वा बात उसकै आड़ै लागी, उसनै उस्से दिन तै चोरी छोड़ दी अर आपणा भगती में लीन हो गया। अक बोल्या भगती कै कारण ए मोक्ष मिल सकै है। अर वो बड़ा होके महर्षि वाल्मीकि बण्या था। लेकिन तू सोच, किस खातर चोरी करै था, उसकी सजा सिर्फ तन्नै ए मिलैगी। ठीक कहो साहब, कसूरवार मैं ही हूँ। साहब, देर ना लगाओ, इसनै ले जाओ अर उम्र कैद सुणा द्यो। इसा कोई भाई कोनी होगा जो अपणी भाण नै खा गया। चल। जय श्री कृष्णा जी। आज जो हमनै वीडियो दिखाई है ना, इसमें तम समझ गए होगे जो हम दिखाणा चाहवां हां। देखो, अपणे समाज में इस तरह की घटना घटित होती रहै हैं। कारण के सौतेले भाई, वो स्यो कोनी होण देंदे। जिस तरह नाटकां में दिखाया करैं, शुरू तै अक भाई कहण लाग ज्या, तू सौतेली है, न्यू सै, लेकिन ना, वो इस तरह प्यार जतावेंगे जणू सागी बेबे है। आप अपणे घर नै मत पाड़ो। जिस तरह म्हारै छोटी सी लड़ाई हुई अर रुपया के चक्कर में उसकी जिंदगी खराब कर दी। अर वा ना नून की रही, ना नून की रही, आखिरी में के होया, उसनै मरणा पड़्या। म्हारी स्टोरी नै देख के ना कोई भाण, कोई बेटी, कोई मान ले जो भी महिला है, इस तै सीखै है, तो या स्टोरी म्हारी सफल हो जाएगी। बाकी और के बतावां भाई, लाइक करया करो, कमेंट करया करो, शेयर करया करो। म्हारी कमी हो तो भी बता दिया, कोई बात कोनी, इसमें के बुराई है, हम स्वीकारांगे। बाकी भाई म्हारा छोटा सा प्रयास था, थमनै किसा लाग्या कमेंट करके बता दियो। जय हरियाणा, जय भारत। जय श्री।